जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर होली के टोली संगीत प्रतियोगिता होने वाला हे, जेमा हमर आए हे सस्ता एमसी स्टैन अउ सस्ता नेहा। हाँ, तो आप मन भेंट करा। हेलो, आवा हमन के प्रतियोगिता के एमसी स्टैन से हमन पहला प्रथम प्रतियोगिता स्टार्ट करथन भाई। तोला ऐसे रंगाहूँ टूरी फागुन म वो, कतको धोले छूटे नहीं साबुन म वो। आस्तिक, आस्तिक ब्रो। बहुत ही अच्छा गाइस हमर एमसी स्टैन, हम आप मन मिलात हन हमर नेहा कक्कड़ के सॉन्ग में। आवाज सुना भाई मन। अरे प्रीतम प्यारे, बंदूक के नीचे क्या रे? तो हमर नेहा कक्कड़ बहुत ही बहुत हॉट हॉट गाना गाइस हे। अब लेकिन अभी बाकी हमर सस्ता एमसी स्टैन। आवा भाई, ओकर गाना हमन सुनबो। देवा जी, शुरुआत करा अपन गाना ला। हाँ, तो नेहा कक्कड़, हाँ, नेहा कक्कड़ तोला देहल परही रे टूरी, फागुन के मजा तोला देहल। हमर एमसी स्टैन के तगड़ा परफॉर्मेंस होय, लेकिन अभी हमर नेहा कक्कड़ एकदम हॉट हॉट गाना गाथे, जेमा हमर दिल जीत चुके हे। ओकर लेबर मन भी एक बार वेट कर चुके हे, देखत रहा आगे बढ़बो। चला जी। मोर बर ले दे एमसी स्टैन लाली चड्डी। देहा नेहा कक्कड़, अतका हॉट हॉट गाना मत खाओ। फिर हमर तुम्हारे लेबर मन के बीच में का का होही, कोई गारंटी नहीं हमारे। तो हमर नेहा कक्कड़ के सॉन्ग में भी फुल मजा आइस, मतलब एकदम कहाँ कहाँ नहीं मजा आइस जी, हमन बताएं कि पूरा रोम रोम खड़ा हो जाथे भाई। अब बताए के बात नहीं, चला हम अगला आथे, हमर एमसी स्टैन के पारी आथे भाई, नेक्स्ट गाना कुछ लाली चड्डी। हाँ, तो तोर बर ले देहूँ, अरे तोर बर ले देहूँ रे नेहा कक्कड़ लाली चड्डी। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा। नहीं मिलत रहिस हे वीडियो बनाए के, तो जैसा पाएन तैसा वीडियो बना दे हन। उम्मीद करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही। लाइक करा, कमेंट करा।